ये तान्या भीतर बड़ी बैठी है, बेरा नी के करे, इतने रुक्के मार लिए, सुने कोनी। तो किम्मे काम कोनी करया? माँ, या कौन सी बात होई? एक आधा काम तो करे पावै। ये मैं के बताऊं, इसने के दिख रहा है? ठीक सै, मान लिया थारे तो गोड्यां में दर्द है, कोनी चाल्या जांदा ढंग तै, पर वा तो काम करे सके है। कर सके है, खूब कर ले। या काम करण की उम्र है? तू समझा के देख ले, पूछ ले के बात सै, क्यों जी ना करता काम करण का। माँ, मैं के समझाऊं, जब तेरी ए ना मानती तो तू भी किसी उल्टी बात करे है। और थारा बेटा गया के काम पे? मन्ने तो देख्या कोनी। के बेरा इब, आटा लगा के गई थी मैं तो, तमने रोटी ना बनाई? ना। तो मतलब भूखे चले गए? चला गया होगा बेबे, मेरी तो आंख लाग गई थी, मन्ने नहीं बेरा। मैं थारे तै कह के भी तो ना गई, मैं तो तान्या तै कह के गई थी, तेरा भाई काम पे जागा, दो रोटी सेक दिए। तू तान्या ने कह के गई, मन्ने कह जाती, तू भी अच्छी सै। माँ, मैंने गैस स्लैब पे ऊपर धर दिया, थारे पे बिल जाएंगी, सिक जाएंगी रोटी खड़े खड़े? ना। फिर नू कह मन्ने कोनी कह के गई। अर खामखा छोह में आओगा, आंदे देख के क्यूकर सिर पे कूदेगा। क्यों कूदेगा सिर पे? उसने बेरा कोनी, तन्ने भी घणे काम हो जा, अर वा छोरी क्यां के हाथ ए कोनी लगावे। माँ, काम तो हो जा, पर नू कहेंगे, तू दूसरे के भरोसे क्यों छोड़ के गई, जब तन्ने बेरा मैं काम पर जाऊंगा, रोटी खा के जाऊंगा। उसने मैं आप संभाल लूंगी, उसकी चिंता ना करे तू। ठीक सै, जाऊं, देखूं भीतर के करे। ठीक सै। या बेचारी के करे बता, के कह दूं छोरी ने, अपना आप देखना चाहिए। इसा तो काम भी कोनी, दोनों मिलकर कर ले तो दो काम सै बस। बेरा नी के बड़ गया इसका दिमाग में। तान्या। हाँ। मैं घेर में गई जब तेरे तै नू कह के गई थी, अक आटा लगा के धर दिया, तेरे भाई की रोटी बना दिए दो, बना दी थी? ए भाभी, मेरे पे कोनी बने यो काम। इब ब्याह दोगे जब मन्ने ना करना है सारा काम वाड़े जाके। हाय, फिर ऊपर तै भगवान होगा काम करण ताई? उरे सीखेगी जब तो जाके करेगी अगले घर में भी। भाभी, थारे ब्याह तै पहला मैंने बहुत काम कर लिया, इब मेरे बस की कोनी। लागता तो कोनी, अर ना माँ बतांदी तेरा काम कर्योड़ा है। माँ इब क्यों करेगी मेरी बड़ाई? माँ ने तो सिर्फ तू ए तू दिखे है इब। मैं दिखूं का के मतलब हो था? अरे एक बात बता दूं, आदमी चाम का प्यारा कोनी, काम का प्यारा होया करे। इब तू कहना के चाहवे भाभी, अक मैं तेरे आगे आगे काम करूं? मेरे तै कोनी होवे। मैं तो ना कहती या बात अक मेरे आगे आगे काम कर। आई बात समझ में? जै मैं इसी होऊं ना, तो तेरी माँ ने खाट पे बैठी ने रोटी कोनी दूं। पर मैं सिर्फ या कहूँ, मैं घेर में जाऊँ तो घर का एक आधा काम करे पाया कर, कम तै कम झाड़ू ए मारी पाया कर, या बासी बारी भी नू की नू पड़ी रहे है घर में। मन्ने तेरे तै कह दी ना, मेरे तै कोनी होवे। मैं नू देखूं, ये जवाब उरे तो चल जाएंगे, अगले घर में कोनी चलने। ए भाभी, आगे की आगे देखी जागी। देखी कोनी जा, मैं इब्बे बता दूं। जै अगले घर में ये चलत्तर करे ना, तो के तै अगले बैग ठा के उरे पटक जाएंगे, ना टकण्या ने झाड़ेंगे उठती बैठती के ना, बता दूं या बात तेरे ती। अगले घर में तो काम करे सरेगा, बैठी ने खाण ने कोई कोनी दे, उड़े माँ भाभी कोनी, उड़े सासू अर ननद मिलेंगी। और उनका तने बेरा भी पट जाएगा। अरे एक सारा दिन इस फोन में ना बड़ी रहा कर, यो सारा दिन टू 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 करे जा है, क्यों? भाभी, तू कहना के चाहवे है? अरे इस फोन ने क्यों बीच में अड़ावे है? जो कहनी है सीधी सीधी मुंह पे कह मेरे। मुंह पे कहना, तू किते की एसडीएम सै, जो मन्ने तेरे ते डर लागेगा? ठीक है कहूँ, सारा दिन बाजे जाए लितरा। मेरा फोन तो नुए बाजेगा, तेरे पे जो हो ना वो कर ले। ए, मेरे पे तो किम्मे कोनी हो देवी, ये दो रे हाथ। तो हो जितना कर लिया कर, मत करा कर। मैं क्या मेरा कर लिख रखा है। मेरी जाम्योड़ी है के, काल ने उलाणा लेके देगी तो भी अपनी माँ ते देगी। क्या ना आके मुंह फोड़े है मेरे गैल, ना काम तो काम कोनी राखे। काकी। अरे विक्की। हाँ ताई। हाँ बोल, के काम है? एक बार तानिया ने बोलियो। तानिया तै के काम है तने? उससे तो काम था कुछ। तान्या। हाँ माँ। उरै आ। ले, तने एक किताब मंगाई थी। ले आया? हाँ। 4 दिन हो गए तेरे रुपये दिए, आज ला के दी है। जब टाइम मिलेगा जब तो ले आऊंगा। ठीक सै तो। बैठ जा भाई, चाय बनाऊं के? बैठ जा ना एड़े, मैं बना के लाऊं चाय। बैठ जा बेटा। देवर राम राम। राम राम। ठीक सै? हाँ, बढ़िया। के बात? तुम बताओ। बस हम भी ठीक, आज क्यूकर घर में? बस एक काम आया था। वो तान्या ने कौन सी किताब मंगवाई थी इसते, वा देण आया था। अच्छा। हाँ। ठीक सै, बैठ, चाय बना दूँ मैं। तान्या बनावे है। तान्या चाय बनावे है? हाँ। तान्या, ले मैं बना दूंगी चाय, आगी मैं। ना, रहने दे, मैं बना लूंगी खुद। ये मैं कर लूंगी, घर का काम सै यो। मैं कर लूंगी, मैं बनाण लाग रही हूँ ना, मैं आप तो बना के दे दूंगी। घर का काम कर लेगी तू? ए भाभी, चाय तो बनानी है, बना लूंगी। के बेरा, आज लग तेरे भाई खातर, तेरी माँ खातर, मेरे खातर तो कोन बनी इस घर में चा। मैं बना दूंगी ना, जब कह दी ना। ठीक सै, ल्या, छोड़। के है भाभी, जब मैंने कह दी ना, मैं आप पे बना दूंगी। पहली बात तो न्यू चिल्लाण की जरूरत ना है, समझ गई? बड्डी भाभी हूँ तेरी। मैं बना दूंगी, मैं बना दूंगी। अर चा बना के आ जाइए फिर मेरे धोरै, और भी काम सैं घर के। अपना काम कर, जो काम सै, इसके धोरै आओ। ले काकी, मैं तो चालूं हूँ। अरे, चाय बनाण लाग रही। ना, कोई बात ना, फेर पी जाऊंगा। वार हो, घरां भी काम है थोड़े। ठीक सै बेटा। ले, माँ, विक्की कित गया? गया। के हो गया? कि मैं ना, मैं तो चाय बना के ले आई थी। ए, उसनै काम था, गया वो। ले, चाय मैं पी लूंगी। अरे, एक एक कप लेके आई। उस्से की बनाई थी बस तन्नै? हाँ। अच्छा, बैठ। बोल। आए, तू दीपक नै नी कह सकै थी किताब खातर, हैं? माँ, सवेरे पहले लिकड़ के चला जा काम पे, इस मारे मखा चल इस तै मंगवा लूं, गेल ए पढ़ै, फिर के हो गया? बेटी, अच्छा कोन लागै न्यू, तू किसे किसे नै कहवै, घर के काम आया करै, बाहर के तो दो काम करेंगे ना, जब बेगा देंगे। माँ, वा बात तेरी ठीक सै, फिर इस तै कह दी तो के हो गया? ए, इज्जत में फर्क पड़ै, इस बात नै कोनी समझै के तू? छोरी हो तो बात अलग होवै है, छोरा न्यू घर में आवै, अच्छी बात कोनी। लोग है ना, बात बनावेंगे कई तरियां की। माँ, तन्नै लोगां की पड़ी है, तन्नै न्यू कोन बेरा तेरी छोरी किसी है। ए, न्यू तो बेरा है, फिर दुनियादारी का भरोसा कोनी। टाइम बहुत खराब आ रहा है, समझा कर इस बात नै। ठीक सै। हाँ। पी ले चा। तेरी भाभी नै भी कह सकै थी तू, उस तै कही सै बता, ना मेरे तै बताई, ना अपणे भाई तै, यो के लाग गई सा। धोखा। घर तो ही, हाँ, बैठी तो पाएगी। मंजू। ए सुदेश, हाँ। आए, मैं तो बूझती बूझती आई सूं। राम राम बेबे। राम राम। के बात, किस तरह रास्ता भूल गया आज? जीजी, कुआ तै कुआ मिला अर पाणी तै पाणी। न्यू के किते छानी रही सै बात, बूझती बूझती आई सूं। चलो, अच्छी बात सै, आ तो गई। फिर काम के, न्यू तो बता। मैं एक उलाहना लेके आई सूं तेरे घर नै। उलाहना? हाँ। इसी के बात होगी भाई, किस तै शिकायत है थमनै? न्यू कह्या करै, किसे की बताई होड़ तो मैं उलाहना लेके आऊं कोनी, फेर मेरे कानां सुनी सै। कानां सुनी है? हाँ। के बात है? थारी छोरी मेरा छोरा धोरै फोन करै सै। अच्छा? हाँ। ना, ना, गलतफहमी होगी होगी थारै। मेरी छोरी तो इसे बात करै ही कोनी। मंजू, मैं वा बीरबानी सूं अक आच्छे आच्छे बाळक की परख पकड़ ल्यूं सूं मैं, बड़ी खतरनाक सूं। मन्नै तेरी छोरी की फोटो देखी सै मेरे छोरा के फोन में। फोटो? हाँ। फोटो कद ले ली उसनै? आए, मैं बावली सूं, तन्नै ना खिंचवाई फोटो? तो बेबे, तन्नै बेरा है, आजकल ये वीडियो वाडियो बनावै इंस्टाग्राम पे, उरै तै ले ली होगी। मेरी छोरी चलावै है फोन न्यू तो, चल, उरै तै ले ली होगी। तेरी बात पूरी सै। हाँ। इंस्टाग्राम पर तेरी छोरी की फोटो चली गई। हाँ। तो फोन भी क्यूकर चल्या जावेगा? तो फोन किसी और का आ रहा होगा, बताओ, थम भी अच्छी बात करो। देखे, ये बात छुपाण की तो कोशिश करिए मतना, अर आज तेरे तै उलाहना देगी सूं, अर तड़कै न्यू मतना कह दिए अक हमनै जाण ए ना थी। तो बेबे, तू एकदम मैं न्यू किस तरह कह सकै है भाई, तेरी ए छोरी बात करै थी, मन्नै तो आज ताईं ना देखी वा फोन पे बात करती हुई। ए मंजू, तेरी मेरी इज्जत एक सै। मैं आई सूं ना, तेरी भलाई में आई सूं। मैं ना चाहती किसे पे सुणूं मैं अर ढंढोरा पिटै। आज तेरे घर नै आई सूं ना, तो सोच लिए, काल नै मतना कह दिए। तो बेबे, वा बात तो ठीक है तेरी, फिर तेरा छोरा कौन सा कम सै? मेरे घर ना आया था किताब लेके, हैं? मेरा छोरा नै सुपने आवैं थे। सुपने आवैं थे तो क्यों आया वो किताब लेके? न्यू बता ना एक बारी। तेरी छोरी नै बुलाया सै, तेरी छोरी है ना, न्यू सोच ले, अब थोड़ा पाणी में कोनी, कती सर तै ऊंचा पहुंच रही सै। ठीक सै। अर आज कह चाली सूं, आगे ना होणी चाहिए या बात, तेरी ना है ना, ऐंठ लिए करड़ी, अर ना इसा भूत बनाऊंगी उसका, याद रखेगी कदे आवै भाजी। ले बोल, खामखा इसी रो रही है। सुनाओगी, के सुनाओगी मेरी छोरी नै? ठीक ठाक चालण लाग रही है वा, मन्नै तो कोई कमी दिखी कोनी। हाँ, मानू हूँ कि फोन चलावे है, तो इसका मतलब नू थोड़ी है कि गलत चाल रही है। पूछ लूंगी छोरी तै। आए तान्या। हाँ माँ। के सुणन लाग रही मैं यो? के हो गया? या सुदेश किस तरह आई थी उलाहना लेकर ने? के उलाहना लेकर आई थी? नू कह है, तेरी छोरी की फोटो है मेरे छोरा का फोन में, और उससे तो बात करे है। विक्की के फोन में मेरी फोटो? हाँ। ए माँ, फेसबुक और इंस्टाग्राम पे तै स्क्रीनशॉट लिए होंगे उसने, ठीक ना? मेरा उससे इतना लागा देगा कोन्या माँ, जितना तू सोचे है। मैं तो ठीक है सोचू हूँ। एक बात बता ने, फिर तन्ने उससे क्यों कही थी किताब की? जब तो नू बेरा आजकल नू हो रहा है यो काम, क्यां तै कही? माँ, मेरे गैला पढ़ा है, उसने किताब का बेरा था, मैंने इस मारे रुपये दिए थे उससे, तू जाकर ल्या के दे दे। इब देख ले तो बात के बनगी, उसकी माँ ने कौन समझावे? नू कह आगे तो मन्ने दिखगी ना जब बात करते हुई छोरी, उरे आके चोटी पकड़ूंगी उसकी। आगे तो मैं उससे तो बातें कोन्या करूं कती भी। ना करेगी तो फायदा में रहोगी, ना तो सारे किते ना थू थू हो जाएगी हमारी। मैं तो इब्बे नंबर भी डिलीट कर दूंगी, मन्ने तो कोई जरूरत कोन्या। तू रख्या क्यां तै करे इसा के फोन नंबर, क्यां तै? ए माँ, क्लास में पढ़ा है, लिए दिए जा हैं। जो भी काम हो तू अपना भाई ने कह, भाभी ने कह दे, ना मन्ने कह दे, इन्हें नहीं कहो तो मरगी मैं। ठीक सै माँ, आगे तो तेरे ते कह दिया करूंगी। हाँ, ये उलाहने लेकर आवेंगी ना लुगाई, तो मेरे बर्दाश्त नहीं होगी। देख लिए, सब किमे बंद करवा दूंगी तेरा। और ये पढ़ाई पुढ़ाई फिर। ना माँ, ठीक है माँ, आगे तै कोनी करूंगी। हाँ, आखिरी बार थी या तेरी गलती, आगे तो नहीं सुननी चाहिए। ये महारानी बखत तै खोली। हे भगवान। के बात, यो काम है एक? नू जगाया करे सुत्या माणस ने, ढंग सिर भी बोल सको हो। सुत्या माणस ने, सोइए रह 24 घंटे, सवेरे भी आंख बंद थी तेरी, नू ही जाणा पड़्या। सवेरे आंख बंद कोन थी, घेर में थी। घेर में थी, फिर तन्ने नू बेरा काम पर जाणा है, बखत तै कोनी आया था घेर में तै। मैं आटा लगा के गई थी, तानिया तै कह के गई थी, तेरे भाई की रोटी सेक दिए। मन्ने के बेरा उसने ना सेकी तै। उसने ना सेकी तै, किम्मे कोन दिया उसने तो मेरे तै। तो मैं आगे तै ध्यान रख लूंगी, ठीक सै, गलती होगी। और माँ मिली थी के? मन्ने तो कोई ना पाया। एक बात बताओ। बूझ ले। यो पड़ोस का छोरा सै विक्की। हाँ। एक तो उसके सारे गाम में अफवाह फैलती रह है, यो टिंगर नू सै, यो टिंगर नू सै। और फिर या उसने काम की कहे, तो ये ठीक बात सै के? कौन कहे काम की उसने? तानिया ने उसके धोरे तै किताब मंगवाई है, क्यों मंगवावे है? पूरे गाम में एक वो ही पाया। मैं जदे बूझूं, और पूरे गाम में और कोई भी क्यों पावे है? उसका भाई कोन के घर ने, थम कोन रहते के घर ने? तो या बात मेरे ती कही तो कोनी उसने। और फिर एक और बात बताऊं, शायद उसकी माँ आई थी, विक्की की माँ, मैंने तो कानों कान सुनी थी बात, मैं गई कोनी बीच में नुए बोलण ने। अर बा नू कह थी विक्की के फोन में तानिया की फोटो सै। तो के बोलण लाग रही सै? मैं वा कह के गई है जद बताऊं सूं, मेरे ऊपर चिल्लाण की जरूरत कोनी, अपनी माँ तै बूझ लो चाहे जाके। माँ तै के बूझ लूं मैं? माँ मन्ने ये बात बतावे कोनी। ठीक सै जी। ठीक सै। गलती होगी, मन्ने बता दी, ना बतानी चाहिए थी, लेकिन मैं बड़ा खड्डा खुद जा ना तो आप ना दिख जा। हाँ, बड़ा खड्डा खुद जा, ये चाहवे के तैं? चलो, चाय बना दूं हूँ, इतने ताते तावले ना हो। मेरी माँ ने कह दियो मैं, तन्ने तो सवेरे भी इसी जाया करी थी। हेलो। हेलो। नू बता, मैं इतने प्यार तै चाय बना के लेकर आई, तू पी के क्यों कोन गया? अरे कुछ काम आ गया था, मैं चला गया। अच्छा, तो मेरे तै बड्डा तेरा काम हो गया है आजकल, है ना? कोई बात ना यार, फिर को चाय पी लेंगे, के बात होगी? आया, चाय पी लेंगे। अच्छा नू बता, तेरी माँ के हाथ में तेरा फोन क्यूकर गया? म्हारे घर ने उलाहना लेके आई थी, अर मेरी माँ आगे बताई उसने। मेरी माँ ने तो सीधी कह दी, जै छोरी का बेरा पाट गया ना, जान तै मार दूंगी। अरे वो मामा की कॉल आ गई थी, तो माँ तो देना पड़ गया। मामा की कॉल आ गई थी यार, इतना दिमाग खराब कर रखा है। एक काम कर, यो 3 नंबर गली में यो पुराना पीपल नहीं है? हाँ। अड़ै इब आ, मन्ने मिलना है तेरे ते, मैं आऊँ हूँ। ठीक है, आऊँ, मैं भी बाटा में था, कोड बर मिल ला। कोड बर मिल ले। ठीक है, आजा जल्दी। हे भगवान, मतलब मेरा शक सही निकल्या। फोन करूँ एक बार उनके धोरै। हेलो। हेलो। हाँ, इब के हो गया? लिया था रोटी मैं। ओह, वह के था ना, सो गया, नू समझ लो। के बात होगी, नू क्यूकर बोला है? वो तानिया विक्की धोरै फोन कर रखा था। हाँ, फिर? उससे धमकाण लाग रही थी। मैंने आप तै फोटो वाली बात बताई थी ना, वा भी करण लाग रही थी। अर इब 3 नंबर गली में पीपल धोरै उससे मिलण गई है। या अपने धोरै पुराना पीपल है आड़ै के? हाँ, हाँ। ठीक सै भाई, छोरी ने तो खा लिया, मैं इब्बे लिकड़ू हूँ आड़े तै। ठीक सै। के होगा इब? और बता। और बस बढ़िया, ब्याह की बता, के प्लान है तेरा? ब्याह की के बताऊं, मेरी माँ तो कोन माने, मेरी माँ तन्ने बेरा सै कति चंडाल सै। और मेरा भाई कति जहरी सै, कति कोन माने 1% भी। ब्याह तो मन्ने तेरे ते करना है। तो फिर यार? फिर के करां बता? तो यार फिर भाज ले, और के करेगी? भाज ले ना। हाँ। फिर घर के फिर के कहेंगे अपनी, देख यार, पूरी बदनामी होवेगी पूरे पड़ोस में। चाहे घर क्यां ने देख ले, चाहे अपनी देख ले। चल फिर ठीक है, तो फिर कद चालां? कल सुबह तैयार हो लेते हैं, चल। ठीक है, तो फिर सुबह भाज लेंगे। इब मैं जाऊँ घरां, मैं तैयारी कर लूँ फिर, है ना? फोन पर बता दिए सारी बात। हाँ, हाँ, ठीक है। तन्ने? भाई, तू और चा लेके आया है? ए, तेरी भाभी की बातां में आ गई, मन्ने तेरे ते घणी सुणा दी थी। ले, चा। अच्छा। और ठीक है? ले, हाँ, ठीक हूँ, बढ़िया हूँ। चलो, सही है तो। हाँ। पी ले भी इसने। घणी ताती है, डट जा 2 मिनट। म्हारे कित जा री? म्हारे नीचे होंगी, मन्ने कोन बेरा, मैं तो ऊपर आके बैठी थी। क्या हो गया? आज तो मैं अजीब गरीब नजर आवे है, के बात सै? हे, अजीब गरीब क्या हो रहा है इसमें? ठीक सै। खुश हूँ मैं तो आज बहुत। चाह तो बहुत बढ़िया बना के लेकर आया तू। इब के फायदा भाई माँ ने बुलाण का? हे भगवान, यो के? माँ! तान्या, तान्या! यो के कर लिया इसने? हाँ, देख, क्या हो गया इसके? तान्या! कोई फायदा तो कोनी। ठंडी हो रही है। रहण दो, कोई फायदा कोनी। क्यों, क्या तो बोलण लाग रहे छोरे? जहर दे दिया मन्ने इसने। जहर दे दिया? ए बावली, जहर तो यो पड़्या देख। क्योंकि जद इतनी छूट दे राखी इसतै, सब किमे इसने टाइम पे मिलण लाग रहा, फिर भी या म्हारी नाड़ नीची करवाण लाग रही। कम से कम बता तो सका था हमने, हैं? यो काम करना जरूरी था के? बताई थी, जिद के कर लिया था माँ। तान्या। अर इसका जाके कमरा में बैग देख ले, आज या लिकड़ की जाण आली थी। तो समझा देते, बात कर लेते इससे। यो काम करण की किसने कही थी? तन्ने मेरे तै बताई थी उस दिन, समझा दी थी। जिद के बाद इसने यो प्लान बनाया है। जब बालक कोई गलती करता हो तो उसने समझाना चाहिए, न्यू थोड़ी है कि जान ते मार दे उसने। या तो बेबे खत्म हो रही है। ताई, जितनी या गुनहगार थी ना, उतना ही तेरला छोरा है। के तो उसने किते बाहर भेज दे ना, वो ही अगला नंबर। मैं तो बाहर भेज खूंटी पर जाओ, सबने मारण लाग जाओ इब। तो हमने कड़ै कमी छोड़ी थी? फिर के हो गया, बालकां तै गलती हो जाया करे। तो ये गलती होया करे के? घर ते ही आना जाना था। तो अकेली इसकी भी तो गलती कोन थी, वो छोरा की भी गलती थी। हाँ, तो उसकी गलती थी ना, जिद्दे मन्ने इसकी माँ तै समझा दिया। ना भाई, मेरा ना तो, मैं तो है ना, आज ही काढ दूंगी घर तै। फिर थोड़ी बहुत सोच लेता बेटा, बालकां तै गलती हो जाया करे, इसा काम ना करया करे। सोच ली थी ताई, ठीक सै ना, म्हारे घर का मैटर है, हमें क्यूकर देखना था, देख लिया मन्ने, कोई जरूरत नहीं है ज्ञान देने की। दो बात उस छोरे ने सिखाओ, सिखानी है तो। किसे घर न बैठण दे है ना, तो यो मतलब नहीं है उसका। ठीक सै भाई, यो तुरंत का घास है, मैं कुछ नहीं कह सकती। मैं तो आके ना 10 दिन पहले कह गई थी थारे घर में।